छत्तीसगढ़ के आगामी मानसून सत्र ल लेके पूर्व मंत्री अउ विधायक बृजमोहन अग्रवाल ह कृषि मंत्री रविंद्र चौबे ल घेरत कहिस के रविंद्र चौबे संसदीय कार्य ल ठीक तरह से संपादित नइ कर पावत हे। पाछू दिन होए 13 विधानसभा के 13 सत्र म से एक भी सत्र पूरा नइ हो पाए हे अउ बीच म ही सत्र ल समाप्त कर दिए जाथे। कांग्रेसी जवाब नइ दे पाए, अही सेती सत्र बीच म बंद कर देथे। बता दन के मंत्री चौबे ह भाजपा ऊपर सदन के कार्रवाई बीच म छोड़े के आरोप के बाद बृजमोहन अग्रवाल ह मंत्री चौबे ल चैलेंज देवत कहिस के यदि दम हे त मानसून सत्र ल कम से कम 15 दिन के करके देखाए। और जो कांग्रेस के यहाँ के प्रदेश अध्यक्ष हैं मोहन मरकाम जी, उनको तो मुझे लगता ही नहीं है कि किस परिप्रेक्ष्य में राहुल जी ने केरोसिन कहा है। आज मोहन मरकाम जी और भूपेश बघेल जी दोनों पूरे प्रदेश में अगर कोई काम कर रहे हैं तो मुझे लगता है प्रदेश म